बोलो बोलो बाबा बैजनाथ की। आई भैया यही सावन के महीना में एक जानी बाबा के दरबार में जाके अब बाबा से गुहार करता, हे बाबा हमारा से कौन ऐसी गलती भई कि हमरा के इतना बड़ सजा दे। दोनों हाथ जोड़ के बाबा से कैसे कहता, आई सुनी ये गाने के माध्यम से। चली कठिन डगर लेके आईनी कांवर, मन जो फल दे दी बाबा एक गो हम के ललन दे दी, भोला एक गो हम के ललन दे दी। चली कठिन डगर लेके आईनी कांवर, मन जो फल दे दी बाबा एक गो हम के ललन दे दी, भोला एक गो हम के ललन दे दी। अरे बाबा सारा लोग कुलचनी कहता, बाबा बाजिन कहता थे बाबा, जेने जाए जेने लोग खाना मारता बाबा। अरे कैसे जी बाबा बताई ना, तो आज चौकट पर जान दे दे बाबा। देखी देखी ताना हमके मारे जग सारा, एक गो ललन दे दी बनी है सहारा। अरे बाबा देखी देखी ताना हमके मारे जग सारा, एक गो ललन दे दी बनी है सहारा। भइल कवन कसूर खुशी भइल हमसे दूर, अचरा भर दे दी बाबा एक गो हम के ललन दे दी, भोला एक गो हम के ललन दे दी। बाबा सब कहला कि रउआ दानी आई, तब आए आज इतना कठोर बरदानी बाबा। घर परिवार सब मुंह मोड़े रे बाबा, क्यों लड़के बोलत बाबा। रउए लंग मिले सारा दुख के दवाई, एक गो ललन मांगी सिरवा झुकाई। रउए लंग मिले सारा दुख के दवाई, एक गो ललन मांगी सिरवा झुकाई। रउआ दर पे आइल बानी, नजर फेरी भोल दानी, उपकार दे दी बाबा एक गो हम के ललन दे दी, भोला एक गो हम के ललन दे दी। सागर रिकॉर्डिंग स्टूडियो लक्ष्मीपुर मलहा टोला।